खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ सबले पहिली बात करबो रायगढ़ के। रायगढ़ म 14.5 लाख के लूट के पर्दाफाश होइस। रायगढ़ पुलिस ल बड़े सफलता हासिल होए हे। 10 घंटा के भीतर ही लूट के आरोपी मन ल गिरफ्तार कर लिए गए हे। तो ये रायगढ़ पुलिस के एक बड़े सफलता निकल के आगू आवत हे, जिहां लूट के जो आरोपी हे, ओमन ला 10 घंटा के भीतर ही पकड़े म पुलिस ह सफलता हासिल करे हे। एला लेके एसपी ह प्रेस कॉन्फ्रेंस घलो करत हे। यही लोग हो सकते हैं, उनके हुलिया, उनके गाड़ी, उनके चाल ढाल और जो आचरण से। उसके बाद एक टीम बनाई गई सीएसपी अविनाश ठाकुर के नेतृत्व में और शहर के चार थाना प्रभारी को ये जिम्मेदारी दी गई और चारों थाना प्रभारी ने वहाँ जाकर के उस एरिया को कॉर्डन किया। कॉर्डन करने के बाद बहुत ही सूझबूझ तरीके से उन्होंने दोनों आरोपियों को पकड़ा और जब पकड़ा गया तो उस समय भी वो फायरिंग मुद्रा में, उसमें एक आरोपी था, पुलिस पार्टी पे लगभग हमला ही करने वाला था। पकड़ने के बाद उनके पास से तीन वेपन मिले हैं, जिसमें दो पिस्टल, 9 एमएम पिस्टल कंट्री मेड है, एक तमंचा है और साथ साथ जो 14,50,000 जो लूट का पूरा जो कैश था, वो भी इनसे रिकवर हो गया है। दोनों आरोपी, एक जो सुधीर कुमार है, वो बिहार के सिवान का रहने वाला है, दूसरा पिंटू जो है, वो कैमूर बिहार का रहने वाला है। दोनों जिले के निवासी नहीं थे और एक सुधीर पहले भी एक पूर्व घटना में यहाँ अंजाम दे चुका था किसी और के साथ, जो फेल्ड हो गया था। एक बैंक पे उसने लूट का प्रयास किया था। दूसरा आरोपी पहली बार आया था, 15 दिन से ये आए थे, लगातार रेकी कर रहे थे और इसके बाद ये जो है, ये आरोपी जो है भागने के फिराक में थे। इनको अभी हम लोग पकड़ के आज जुडिशियल रिमांड पे तो एसपी के प्रेस कॉन्फ्रेंस आप मन सुने हो कि बिहार के रहइया दोनों आरोपी रहिन हे, जिन 14.5 लाख के लूट करे रहिन हे अउ कैश वैन के ड्राइवर ला गोली मारे रहिन हे। ज्यादा जानकारी के संग हमर संग जुड़त हे रायगढ़ ले हमर डिजिटल रिपोर्टर मोहन नायक। मोहन जी, 10 घंटा के भीतर म ही रायगढ़ पुलिस ला एक बड़े सफलता हासिल होए हे। आखिर कैसे पुलिस ला ये सफलता हासिल होइस? जी प्रकाश, ये रायगढ़ जिला बर कानून व्यवस्था बर ये बहुत बड़ा मामला रहिस हे और एकर से पूरा प्रदेश हड़कंप मच गए रहिस। काबर कि न सिर्फ एकर से एटीएम में लूट हो रहिस, बल्कि एक ड्राइवर के हत्या भी हो गए रहिस, तो दूसरा जो है वैनमैन गंभीर रूप से घायल। और ये एरिया हर चूंकि रायगढ़ औद्योगिक नगरी के रूप में जाने जाते और जहाँ के मंत्री उमेश पटेल के संगे संग दीपांशु काबरा, आईजी सहित पूरा अमला वहाँ जुटे रहिस हे, जोन में पुलिस ला बहुत बड़ा कामयाबी हासिल होइस हे। आप मन ला बता देवन कि जगह में नाकेबंदी कर रहिस हे और आठ ठो अलग-अलग टीम बनाए रहिस हे। ये टीम में हथियारबंद जो है 50 जो है पुलिस कर्मचारी रहिन, सीएसपी अविनाश ठाकुर के नेतृत्व में, जोन मन ला एक लोकेशन मिलिस केराझर गांव के पास में। ये मन हर घर में सर्चिंग करत करत, हर घर में जो है निगरानी करते करते पहुंचे रहिन हे। तो एक घर में जो है बदमाश दोनों मिलिन और पुलिस बल के ऊपर हमला करे के प्रयास करिन, लेकिन बहादुरी से जो है पुलिस दल हर और जो अमला रहिस हे, तेरो मतलब पटक करके जो है दोनों आरोपी ला पकड़े में सफलता हासिल करिस, जोन में गांव वाला मन के भी बहुत सारा योगदान रहिस हे। जी बिल्कुल, गांव वाला मन के भी योगदान रहिस हे, लेकिन एक बात अउ एसपी के प्रेस कॉन्फ्रेंस से निकल के आइस हे मोहन जी, कि जो आरोपी मन हे वो बिहार के रहइया रहिस हे और एक बार फिर से ये मामला आए हे कि बिहार के ही जो आरोपी हे वो ये घटना ला अंजाम दिए हे। तो लगातार जो छत्तीसगढ़ से लगे हुए जो राज्य मन हे वहां से आरोपी मन के आना होथे और ये तरह के घटना ला अंजाम देहे जाथे, तो जो पुलिस प्रशासन हे अब कतका मुस्तैद नजर आ सकत हे? कि जैसे कि मैं पहले बताया कि औद्योगिक नगरी है, जोन मध्य प्रदेश के यहाँ पर काम के तलाश में आथे और रथे। जैसे कि एक आरोपी है, मुख्य आरोपी जो सुधीर सिंह, ओकर पिताजी, ओकर भाई रायगढ़ में रहत रहिन, जेकर से एकर आना जाना होत रहिस हे, तेकर से हर 15 दिन पहले लगातार रेकी करत रहिस हे और जो वैन है तेकर भी 4 दिन पहले से रेकी करत रहिस हे और ये वारदात ला अंजाम दिस हे। एकर से कानून व्यवस्था बर निश्चित ही ध्यान रखे के बात है कि हाँ, अंतर जो है लोग मन के आवागमन है, तेकर से ये व्यवस्था ला दुरुस्त करे बर पुलिस के विशेष मुस्तैद रहे के जरूरत है। जी बिल्कुल, ये तमाम जानकारी बर के पहले भी दूसरा प्रांत के आरोपी मन आईसीआईसीआई बैंक में कुछ साल पहले 75 लाख के लूट कर रहिन हे, जोन वारदात में लंबा समय बाद आरोपी मन पकड़ में आए रहिन हे। तो एकर से ये लगत है कि रायगढ़ मुख्यालय होते हुए भी बीच-बीच में ऐसे हादसा वारदात घटित होते रहत हे, जेकर विशेष ध्यान रखे की जरूरत है। जी, विशेष ध्यान रखे के जरूरत है, लेकिन फिलहाल देखे जाए तो रायगढ़ पुलिस के एक बड़े सफलता के रूप में एला देखे जावत है, काबर कि 10 घंटा के भीतर ही पुलिस ला ये एक बड़े सफलता हासिल हुए है। ये तमाम जानकारी बर मोहन जी, आप मन के धन्यवाद। तो 10 घंटा के भीतर ही रायगढ़ पुलिस ला ये बड़े सफलता हासिल हुए है। कैश वैन के ड्राइवर ला गोली मारे के बाद 14.5 लाख के लूट के आरोपी मन ला 10 घंटा के भीतर ही गिरफ्तार कर लिया गया। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़।